नतिया के बेटा अभी ले कौनो देवर ना बन से एगो पर साल के होली रहे कि नतिया जवन देवर ना लगे तौनो आके लगे बुझाता होली होता गांव में। ओ बुझाते नहीं खे साला का नाती के 14 लोग देवर का ने कहां रह गइल बान लोग। अच्छा पूरा पकवान पकावे चले द नाती के 14 चले द नाती के 14 देवर ना इल्दा चल तनी खाना बनावे जा तनी रंग लगावे केकरा लगे जा तनी खूब चनवा में रंग लगावे हम चली हां चलो ए बाबूजी हम रंग परो बाबूजी ना हम रंग लगावे बाबूजी ना बाबूजी में रंग लगावे चल ए बाबूजी हैप्पी होली तारे हम चली देवर अगर रंगवा चोली त लमका छोड़ के रंग देम गोली। ए देवर लोग हम खरे बानी जे जहां पहुंची हले लगा ली लोग लगा तनी लगा बढ़िया टाका सारा हम तने में लगाई है भौजी रे रंग तेरे धोरी के कीवाड़ी में देवरे रे अगर हमरा लगाइबे ते कियारी में तो हम लगा देम तोरा बाबू मार के मारे भौजी कियारी खोल देली। ए सर दिन भर करबे छिनारी तो होली में भौजी ना खोली तोरारी तक सर दिन भर करा करते सर मार के जो खेत में काम कर जो कारे जलेबिया के लइका तारी कैसे बा आ तोर बाबू कहां बा रन जत्ते तारी बेचे आल बारे कारे सारावा तारी पियल बारे गाना बाबू के नाम ले हमार बाबू गइल बा होली में चोली बेचे ए लाड़ सारे चोली बेचे गल बनन चाहे गोली बेचे साला तारी पिया हम जाई। अच्छा ठीक बा रुपया तनी कौ लोटा ए दे ना 1 लोटा भी दे खजूर के कारे अरे खजूर के हां तरकुल के थोड़े लागत अभी खजूरे के नहीं मिली बा हइले पैसा हम चली भैयो हां जलेबिया के लइका तारी बेचता हो दे बोल जा होली में तारी पी के तौनु भौजी के सारी खोलल जाई चल हो दे चल ए लंगलेबी अगरे सारावा का कहरे बारे लंगलेबी हमारा बाबू के नाम है जलेबी जाएगा होली में भौजी के पैसा नोटा देता भाग रे सार पिलुआ नु बारे हो में ये सार त मच्छरदानी पर सार पिलुआ बा कोनो तरह जग के अंदर बा ये सारा होली में मिल जाता हमारा बाप के दूध पी चल सार दे जल्दी दे दुनु गोरा के दे जल्दी पिया सार ये सारा आई धरा होगा हां पी लेनी अरे सारा देव पिया बे दे बाप के हमर जूस चल बड़ा को हो मेरा से चल सर यार की फराक वाली आई भी गांव में हां ओकर फराक फाड़ दे फाड़ दिया चल फाड़ दिया चल सार महावीर
ठेलुआ के भाई ठेलुआ रेलुआ पैसा कौन दी रे तोर बाप दिहन पैसा सब तारी पीर के चल दला सर उठ के ओए सर हमार बाप पैसा ना दिया तो सर तोर बाप दिया रो चल वो पैर के पैसा ना हमार बाबा का आनी दिया ना कातर सर नहीं पैसा शांति ना दे तो पैसा चल पुलिस आई है सर पुलिस आई मैंने भिलाई पुलिस सर माफ कीजिए पुलिस सर कर बरे हम लड़ जानते नहीं चल चलना है गंगा में बढ़िया बे हैं गांव में चल लड़का सब होली खेलता हूँ आज होली खेले चल भाभिया के चोली फाड़े के बाद चल हेलो हेलो हाँ कावट नहीं हम बाबा पता ना दत आई ठेलुआ से बात किया ठेलुआ से बोल हेलो क्या बोल के जी ए आओ तन सो होली में चोली रंगे अच्छा हम तो यारे बनी कोबले हमरे हुआ ठीक बा सर हाँ करे जा हाँ बोली ना हम आवत नहीं फोन रखो हाँ आई ना आई जल्दी अच्छा चल आज पी लिया मैं के चरना से उतार गल नासा एक और वहीं जो उतार गल चल सर फेन पिए चल हो दे बाप हां चल सर फेन तारीफ कर दे अरे सरवा ठेलुआ रेलुआ फेरुआ होता है सर आवा लोग सर हम लोग हमार ना सर मुत पिए सर तारी पी के पैसा ना दे रहा आवा लोग मुत पिया सर ए चला दाढ़ी तो बड़ी बिजोर रखा रे दाढ़ी पी के सारी फाड़ चल भौजी के सारी झोली ना बोली भैया भैया चलो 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 चले कहां रे बाबूजी के रंग लगावे मारना ला मारा सर रेल के अब बाबूजी का रंग लेवा सा खेल के कहां मरला सर हट साला मौका था ए चल ना चल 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 रंग लगावे भौजी के आजा भीड़ ले ले बैठलुआ चले का जोर तोरो के लगावे दे ए साला भौजी खातिर रखले बानी लिखे बुझात तो चल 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 ए धर ना रे हैप्पी होली ठेलू हैप्पी होली हैप्पी होली हैप्पी होली हैप्पी होली हैप्पी होली भौजी ना ना भौजी ना भैया चल लगा के भौजी में लगावत रहे हमरा करे अब भौजी के रंग ना लगी चल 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 चलेगा चल रे हम चलो सन चलेगा ए भौजी का दबी है तो भौजी ए भौजी के काहे परेशान कइले बाड़लू हैं होली भाई होली ये पर खाली हमारा अधिकार बा भौजी लेवल नतिया से पानी पी के आइल बा भाग नतिया होली में पी के आइल बा सब बलंडर करता सब रैंडम भौजी रे हम पीले देखी कुछ तनी होली में हमरो के ना पूछू ए नतिया देवर हमर लाड पूछू तन ते पीले बा सब बाप के जूठ भौजी हम तेरे में भौजी हम तेरे में डालम अब आप कहां डालब रे कहाँ डालबे भौजी के अरे ले कोई चुली में हां भौजी रे हम लगन तो संदूक में देवर नतिया तू हमरा लगई बा संदूक में तो हमहू लगा देम तारा बंदूक में हम भैया गइल बारे सौदी हमहू रागम तोर हाउदी हाउदी हैप्पी होली भाई हैप्पी होली देवर लोग हमहू लगाई भाऊजी हो देवर कहिए फिर मिली थोड़े भाऊजी
सॉरी होलिया होलिया बवाली बवाली होलिया तनी आउट लगवा ले भौजी। लगवा लो भौजी। ए भौजू ई बताव तू देवर संग रहबू कि ससुर के संग रहबू? होली में पी के बौरा गइल बा, हम ससुर के संग रह जाए भसुर के संग रह, तो नहीं काय फाटता। साफ सुथरा बात बताओ कि तू पति के साथ रहबू कि देवर के साथ रहबू? हम देवर साथ से रहेंगे। भौजी आ तो भौजी तो देवर संग भाग गल होली में।